त संगवारी हो, जैसे कि मैं आ रहे हूँ तरिया के पार मेरा वीडियो अपलोड करे बर, त दू झन हमर गांव के भाई मन ला देखेन, छोटे भाई मन ह, जेमन अपन छेरी ल चरावत हवय, तिकर मन से आज पूछबो भाई कि ओमन ला छेरी चराए में कतेक मजा आथे। ओकर मन के हिम्मत ला देखथंव भाई, अतेक गर्मी में छेरी चरात हवय, त चल भाई पूछ के देखथन। चलो भाई। तो छोटू भाई, हाँ भैया। तो छेरी चराए में मजा आथे तुमन ला यार? तो यार। अरे झूठ बोल रहा है। हाँ, कतेक दूरिया जाथा छेरी चराए बर? बहुत दूरिया जाए लगथे, 2 कोस, 3 कोस। त गर्मी के दिन हे, त तेह मुड़ी में कुछु काही धरे नहीं हे जी। ओ, नहीं लगे ना। तुहर मन के खुमरी कहाँ हे? खुमरी आथे ना? खुमरी भुला गेंव ना घर में यार। अच्छा। ऐसे का? हाँ, ये लइका हे, इथे जल जल्दी खुमरी ल भुला गेंव यार। ऐसे? त कैसे कर? अउ खुमरी तुहर घर में कोन बनाथे? ओ बाबा बनाथे ना हमर। ऐसे? हाँ। बढ़िया हे। त पानी पियास तो कुछु नहीं धरे जी, पानी वानी बर? पानी धरे हे ना, ये दे। ए, देखा तो संगवारी हो, इकर मन के जुगाड़ भाई। देख सकता, अतेक गर्मी हे, तेकर एक हिसाब से बढ़िया से दे बाटल में कपड़ा उपड़ा लपेट के बढ़िया ठंडा रखी रही पानी ल, ऐसे कहिके धर के जाथे बढ़िया। हाँ। अब बढ़िया हे भाई, अच्छा काम करत हे। त पढ़ाई लिखाई काबर नहीं करत जी? अब पढ़ाई लिखाई मन नहीं हे। अच्छा। हाँ। किथे ना, पढ़बे लिखबे त गंवार होबे, खेलबे कूदबे त नवाब होबे। ओ भैया, आजकल के लइका, शाबाश बेटा। खत्म। आजकल के लइका संगवारी हो, अभी पढ़े लिखे के हेल नहीं जाने, लेकिन कैसे करबे, जैसे स्थिति हे वैसे हिसाब से उहू मन ला चले लगथे। फिलहाल बढ़िया बंदोबस्त करे हे जी। त ते कैसे हस छोटू, तहूँ जाथस यही नहीं, अभी और सुनिए। छेरी चराए बर? हाँ। तहूँ ओतेक दूर? हाँ। त ते त लइका हस यार। ए, जाथा। जाथा तब हो? त कतेक रोजी देथे? रोजी उजी नहीं मांगा। त? वहाँ जाथा त भुट्टा के लालच में जाथा। अच्छा, भुट्टा के लालच में जाथा क्या? शाबाश बेटा। गजब आइटम तो हुआ यार। हैं? बड़ा खतरनाक हे भाई। देखे संगवारी हो भाई, हमर गांव के जो छोटे लइका हे, तेमन अभी आजकल कैसे स्थिति हे कि अभी छेरी चराए के नौबत आवत हवे। खैर, जैसे ओकर घर के स्थिति हे, तो आप मन ला मिला भाई, आप मन ला कैसे लगिस भाई? चलो संगवारी हो, मिलबो अगले वीडियो पे। जय हिंद।